नाज़रीन आम न्यूज़ का तव्हांखे अपडेट कंदा हलूं त हाईवेज़ डिवीज़न शिकारपुर में थियल 40 करोड़नि जी जाली NIT वारो मामलो अदालत पहुची वियो आहे। सिंध कॉन्ट्रैक्टर्स एसोसिएशन जा अॻवान ठेकेदार नवाब अली मयर ऐं ठेकेदार सैयद कुर्बान अली शाह हाई कोर्ट लाड़काणो पहुची विया। पटिशन दाख़िल अदालत सगुरी तरफ़ां स्टे ऑर्डर जारी करे छॾियो आहे। तव्हांखे ॿुधाईंदा हलूं त गैर क़ानूनी तौर ते मुक़ररु थियल एग्जीक्यूटिव इंजीनियर आफ्ताब अबड़ो तरफ़ां थियल 40 करोड़नि जी जाली NIT थिए, जंहिंमें सिपरा रोज़ 2010 जी भञकड़ी कंदे हिडन NIT कई वई आहे। जंहिं हवाले सां सिंध कॉन्ट्रैक्टर्स एसोसिएशन जा अॻवान ठेकेदार नवाब अली मयर ऐं ठेकेदार सैयद कुर्बान अली शाह जन अदालत सगोरी में दाख़िल थियल पटिशन में ॼाणायो आहे त गैर क़ानूनी तौर ते मुक़ररु थियल इंजीनियर आफ्ताब अबड़ो जाली NIT कई आहे, जंहिंमें न ई-पेड कयो वियो आहे, जॾहिं त PPMS 18 दिसंबर 2005 ते बंदि थी वई। ॿिए तरफ़ डिप्टी कमिश्नर शिकारपुर शकील अबड़ो तरफ़ां 10 स्कीमुनि ते 20 फेबरवरी 2026 ते एडमिनिस्ट्रेटिव अप्रूव ॾिनी वई, जंहिं तहत फाइनेंस खाते तरफ़ां 18 मार्च 2026 ते 50% रक़म 20 करोड़ रुपया रिलीज़ कया विया आहिनि। ऐं ईअं डिप्टी कमिश्नर शकील अबड़ो बि करप्ट आफ्ताब अबड़े जो साथारी निकितो। होॾां मुज़म्मिल एंटरप्राइज़ तरफ़ां बि हाईवे डिवीज़न शिकारपुर में थियल जाली NIT ख़िलाफ़ मुख़्तलिफ़ आला अमलदारनि खे दरख़्वास्तूं मोकिलियूं वियूं आहिनि, जिन में चीफ सेक्रेटरी MD सिपरा, सेक्रेटरी वर्क्स एंड सर्विसिज सिंध ऐं डायरेक्टर एंटी करप्शन सिंध शामिल आहिनि। मुज़म्मिल एंटरप्राइज़ तरफ़ां मुतालबो कयो वियो आहे त जाली NIT रद्द करे ॿीहर सिपरा रोज़ 2010 मुताबिक़ मेरिट बेसिस ते टेंडर करे ज़िला शिकारपुर में अंदरि तरक़ियाती कम कराया वञनि। अब्दुल रशीद मयर, आवाज़ मेरा न्यूज़, शिकारपुर।